शुण बणर सिंह गोटे जीव हाथी गोटे विराट काय जीव विराट काय जीव हाथी राजा न होई सिंह काई राजा आइछि एटा फॉरेस्ट डिपार्टमेंट रे कि ना रेंजर को बदले से कहि दबो हां तमे कहि परिबनी मु कि जंगल कथा कहबी सिंह सिंह सहित वर्षके गोटे थर संभोग करे आ सिंह वाला नंपुसक माइतिया सिंह माइतिया अरे सी संजमी कोन संजमी जे संजमी सी जहा चाहिबो से करि परिबो सिंह संजमी ना आ सेई वर्षके गोटे थर संभोग करे ब्रह्म संचय कर रखे हाथी ता माने ना हाथी राजा नई सिंह वाला राजा तेनु आपन को अथर जणा पडला सेई में नवीन पटनायक 5 थर मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होथनि 2 थर प्रधानमंत्री वर्तमान पूर्ण प्रधानमंत्री हेबे बुंदा विभाग जणे छालाडी एइथि पय हमर भागवतकार कहिले दुखे अर्जित जेते धन से सुखे प्रयोजन दुखरे जो धन को आम अर्जन करवा बापा से आमर सुखरे लागबनी ना से अर्थ भागवतकार लिखिले दुखे अर्जित जेते धन से धन टी धन खाद्यरु रस रसरु रक्त रक्तरु मांस मांसरु अस्थि अस्थिरु मजा मजारु शुक्र ब्रह्म केते दे दुखरे से धन को अर्जन कले से नुआ सुखे प्रयोजन क्षणिक सुखरे नारी संभोगरे आमे से ब्रह्म को नष्ट कले दुखे अर्जित जेते धन से नुहे सुखे प्रयोजन आगे ब्रह्म नष्ट होई जिबा द्वारा मनुष्यर आयुष्य कमी जाए नहीं कि 120 वर्ष कलिजुग परमायु 60 वर्ष 70 वर्ष आयुष्य सरी जाउछि ना 56 वर्ष रे आउ किछि देखा जाउ नै सेहि में बड़ भाई रे मरि गला आ तोर तो आखि पाखि एटी टोला कोणा हे गलानी पूरा मकरडिया देखा जाउनी हो किंतु महापुरुष कहिले कले एते द्वारा क्षति हबो उच्चता कमिबो आयुष्य कमी कमी जीवो हैला केमिति हबो कले 49 खंड पवन बहिबो पर्वत दोहली जीवो पर्वत दोहली जीवो रे भोला पर्वत दोहली जीवो ओ चारि मेघ मिली बरसिबो बारी दिगो अंधार दिसिबो मो भाई दिगो अंधार दिसिबो भाई सूर्य चंद्र देखा जिबे नाही मो भाई सूर्य चंद्र देखा ग्रामे ग्रामे हेबो मोड़ा भुई मो भाई 49 खंड पवन बहिबो दिने पर्वत दोहली जीव 49 खंड पवन बहिबो आज्ञा जोठी हिमालय पर्वत दोहलिबो सेठी ए कोठा घर आउ रहिबो कागज भलिया खाली उड़िबो चारि मेघ मिली बरसिबो बारी दिग अंधार दिसिबो दिने चारि मेघ वर्षा हबो चारि मेघ कोन आवर्तक संवर्तक द्रोण पुष्कर चारि मेघ वर्षा हबो आउ कोन हबो सूर्य चंद्र देखा जिबेनी सेतिकी जो गां को जिबा सब गां हेई जिवो मसाणी एको धरा केबे हबो बाप झियंकर पीरती होइबो भाई संगते भौणी भाई संगते भौणी आरे भोला भाई संगते भौणी चाखंड को लागी भाई भाई मुंड भाई पकाई बहारी मो भाई भाई पकाई बहारी मो भाई धर्म विचार रहिबो नाही मो भाई याकू भाभी को हे भीम भोई याकू भाभी भाभी को हे भीम भोई याकू बाप झियंकर पीरती होइबो भाई संगते भौणी आगे कामरे अंध हेई बापा झियो सहित प्रेम करिबी वसुधेरा तू फाटी जा मु तो धेर पसी जीवी भाई भौणी सहित प्रीति करिवो और अन्याय सेही दिन ए घटना घटिबो तिनी भाग ध्वंस हबो भागटी रहिबो को तीन भागे दिबो उत्तरे साजिबो दक्षिणे गाजिबो पूर्वे न रहिबे केही बहुल पूर्वे न रहिबे केही चालो बाडो धरी जेते करहिबे बिहन होइबे सेही जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ उत्तर रे साजिबो दक्षिण रे गाजिबो पूर्व पाकिस्तान ध्वंस हबो पाकिस्तान चाइना आग ध्वंस होई जाऊ हम भारतर सबले शत्रु हेला पाकिस्तान आ चाइना जोडा आग ध्वंस होई जाऊ हम भारतर सदाळे शत्रु हेला हां आगे देखंतु ए घटना केबे घटिबो केबे आउ अचुति ठिकणा कले ठती निबा में पांच लेखिले जाई फुलो गाई फुलो कली जुग नाच
ରହ କାହିଁ ଗୋଟେ ଯାଇଫୁଲ ହଉଛ ଯାଇଥିଲ ଅଚ୍ୟୁତି ଠିକଣା କଲେ ଠ 3 ବାମେ 5 ଲେଖିଲେ ପାଞ୍ଚ ଲେଖିଲେ ତିନୋଟି ଠ ଲେଖିବା ବାମ ପଟେ ଗୋଟେ 5 ଲେଖିବା ସଂଖ୍ୟାଟି କେତେ ହବ 5000 ୟା ପୂର୍ବରୁ ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ ଯାଇଛି 2000 ଇଏ ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ 2024 5000 ଭୋଗ ହଉଛି 5000 ଭୋଗ ହଉଛି। ମହାପୁରୁଷ କହିଲେ 3 ଭାଗ ଦଂଶ ହେଇଯିବ ଭାଗଟି ରହିବ ଯୋଉ ଭାଗଟି ରହିବ ସେମାନେ କିଏ ସେ ରୋଳସିଂ ଗାଁ ବେଲା ଆଉ ଆମେ ଆମ ଗାଁ ବାଲା ବଞ୍ଚିଲେ ଆମକୁ ପାଲାକୁ ଡାକିବେ ଆମେ ବଞ୍ଚିଲେ ପାଲା ଗାଇବା ଟଙ୍କା ନବା ଆମ ଛୁଆ ପିଲା ବଞ୍ଚିବେ ସଂସାର ଭାସି ଯାଉ ମୋର କଣ ଏ, ହଉଛି ମୋ ଶ୍ୱଶୁରର ଗାଁଟା ରହିଯାଉ ଶ୍ୱଶୁରର ଗାଁ ଗଡ ଖୋର୍ଦ୍ଧା ସିଏ ରହିଯିବ ବରୁଣୀ ପାହାଡ ତଳ ଅଛି ସେ ରହିଯିବ ଆଉ ସବୁ ମରିଯାଆନ୍ତି ଆଉ ମରିଯାଆନ୍ତି ତମ ପାଦ ଧୂଳିକି ନମସ୍କାର ଯାହା ଧୋଷ ହେଇଯାଉଛି ମୁଁ କିଏ ମରିବେ କିଏ କିଏ ବଞ୍ଚିବେ କହୁନା କହିଲେ ଯେଉଁମାନେ ବିଷ୍ଣୁ ଅଂଶେ ଭକ୍ତ ଅବତାର ହେ ଭକ୍ତ ଅବତାର ସେହି ମାନେ ଥକା ଏକ ବଞ୍ଚିବେ ସଂସାର ବଞ୍ଚିବେ ସଂସାର ଭୋଲା ଆଜ୍ଞା ଯେଉଁମାନେ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ହରି ଭକ୍ତ ହରିଙ୍କ କଥାକୁ ଶୁଣନ୍ତି ହରିଙ୍କ କଥାରେ ମନ ପ୍ରାଣ ଦିଅନ୍ତି ସେ ମହତ ପ୍ରାଣୀ ମାନେ ବଞ୍ଚିବେ କୋଟି કરે କଗଟି ବୋଲିବେ ସେ ଜନ ହେ ବୋଲିବେ ସେ ଜନ ତଦନ୍ତରେ ବୋଲାଇବ ସତ୍ୟ ଯୁଗ ନାମ ସତ୍ୟଯୁଗ ନାମ ଭୋଲା ଯେଉଁମାନେ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ହରି ଭକ୍ତ ହରିଙ୍କ କଥାକୁ ଶୁଣନ୍ତି ହରିଙ୍କ କଥାରେ ମନ ପ୍ରାଣ ଦିଅନ୍ତି ସେ ମହତ ପ୍ରାଣୀ ମାନେ ବଞ୍ଚିବେ ଆଜ୍ଞା ତେଣୁ ସମସ୍ତଙ୍କ ଅଗଣାରେ ତୁଳସୀ ଗଛ ରହନ୍ତୁ ଯାହାର ମୂଳରେ ଗଙ୍ଗା ଡାଳରେ ବିଷ୍ଣୁ ପତ୍ରରେ ଦେବତାଙ୍କର ବାସସ୍ଥାନ ଯେଉଁ ସତୀ ବୃନ୍ଦାବତୀ ଦିନେ ଅଭିଶାପ ଦେଇ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ପଥର କରିଦେଲେ ସତୀ ବୃନ୍ଦାବତୀ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ଆଜି ପବିତ୍ର ରଙ୍ଗମଞ୍ଚରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇ ଆମର ଉକ୍ତ ଗ୍ରାମର ଉକ୍ତ ଅନୁଷ୍ଠାନର କର୍ମକର୍ତ୍ତା ରବୀନ୍ଦ୍ର ବାବୁଙ୍କ ସମେତ ସମସ୍ତ ସଭ୍ୟମାନଙ୍କର ରୁଣ୍ଡୀଭୂତ ହୋଇଥିବା ମୋର ଭଗବତ ପ୍ରେମୀ ବନ୍ଧୁମାନଙ୍କର ସ୍ନେହମୟୀ ଶ୍ରୀମତିନୀ ମହିଷୀ ମାତୃକଳ୍ପ ମାଉସୀ ମାନଙ୍କର ସମବୟସ୍କା ସାନ ବଡ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କର ଉତ୍ତରତର ଉନ୍ନତି କରିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ସତୀ ବୃନ୍ଦାବତୀ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ପବିତ୍ର ରଙ୍ଗମଞ୍ଚରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇ ପ୍ରଥମେ ଉକ୍ତ ଗ୍ରାମର ଦୁଃଖ ଦୂରୀଭୂତ କରନ୍ତୁ ଏ ଅନୁଷ୍ଠାନକୁ ଦୀର୍ଘଜୀବୀ କରନ୍ତୁ ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଏହିପରି ଲୀଳା ଲାଗି ରହୁ ସମସ୍ତ ସଭ୍ୟମାନଙ୍କର ଉତ୍ତରତର ଉନ୍ନତି କରନ୍ତୁ ସତୀ ବୃନ୍ଦାବତୀ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ସମସ୍ତ ସଭ୍ୟମାନଙ୍କର ଉତ୍ତରତର ଉନ୍ନତି କରିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ସମସ୍ତଙ୍କର ମନ ଏକ ରଖନ୍ତୁ ବୋଲ ପ୍ରେମାନନ୍ଦ ବର୍ଷ ପଡୁ ବୋଲ ଆନନ୍ଦ କବାଟ ଆଉ ପଡିବ ମୋ ଭଳିଆ ପାଳିଆକୁ ଉଠେଲେ ଆଉ ପାଲା ପଡିବ ଅଧିକା ପାଳିଆ ଆଉ କେଡେ ଛନ୍ଦ ଜାଣେ ଲୋ ସହି କେଡେ ଛନ୍ଦ ଜାଣେ ଲୋ ସହି ନନ୍ଦ ରାଜାର ଟିକି ପିଲାଟି କେଡେ ଛନ୍ଦ ଜାଣେ ଲୋ ସହି ନନ୍ଦ ରାଜାର ଟିକି ପିଲାଟି କେଡେ ଛନ୍ଦ ଜାଣେ ଲୋ ସହି ଟିକି ପିଲା ବୋଲି ଯାହାକୁ କହନ୍ତି ସିରି ପକାଇଲା ପକାର ପାଟି କେଡେ ଛନ୍ଦ ଜାଣେ ଲୋ ସହି ନନ୍ଦ ରାଜାର ଟିକି ପିଲାଟି କେଡେ ଛନ୍ଦ ଜାଣେ ଲୋ ଜନମ କାଳେ ଏନ୍ତୁଡି ଶାଳେ ପୁତନା ରାକ୍ଷସୀ ଧରିଲା କୋଳେ ଜନମ କାଳେ ପୁତନା ରାକ୍ଷସୀ ଧରିଲା କୋଳେ ସ୍ତନ ଭାଙ୍ଗି କ୍ଷୀର ଖୁଆଇଲା ବେଳେ କ୍ଷୀର ସଙ୍ଗେ ପ୍ରାଣ ଶୋଷି ନେଲାଟି କେଡେ ଛନ୍ଦ ଜାଣେ ଲୋ ସହି ନନ୍ଦ ରାଜାର ଟିକି ପିଲାଟି କେଡେ ଛନ୍ଦ ଜାଣେ ଲୋ ସହି ଜୟ କୃଷ୍ଣ ଦୀନ ବନ୍ଧୁ ନବ ଜଳଧର ଅତ୍ରାହି ବଞ୍ଜନବାନା କରୁଣା ସାଗର ଜୟ ଜୟ ନାରାୟଣ ନିତ୍ୟ ନିରଞ୍ଜନ ପୁରୀର ପବିତ୍ର ଧାମେ ଛାସନ କେତେ କାହାକୁ ରଖିଛ କେତେ ବିପଦରୁ ମୋ ପାଇଁ କି ଜଗବନ୍ଧୁ ହୋଇଲ କେଡେ ଗରୁ ଭରତିଆକୁ ରଖିଲ ଶୂନ୍ୟ ଉଡୁ ଉଡୁ ଗଜରାଜକୁ ରଖିଲ ଜଳେ ବୁଡୁ ବୁଡୁ ଦ୍ରୌପଦୀକୁ ରଖିଲ ହରି ବସ୍ତ୍ର ଫେଡୁ ଫେଡୁ ରୁକୁଣୀକୁ ରଖିଲ ତୁମେ ବନ ପଡୁ ପଡୁ ଭୀମକୁ ରଖିଲ ଖାଉ ଖାଉ ବିଷ ଲଡୁ ଭକ୍ତଟାକୁ ଅଛି ପରା ଅନେକ ଦୂରରେ ଲୟ ଲଗାଇଛି ବିଭୁ ଅଭୟ ପୟରେ ମୋହର ଡାକକୁ ହରି ନ କରିଲେ ଘେନା ଜଗନ୍ନାଥ ନାମେ କଳଙ୍କ ଲାଗିଯିବ ସିନା ଡାକି ଡାକି ଅଭାଗିନୀ ହୋଇଲେନି ରେଖ ପତିତ ପାବନ ମାନାରେ ଲାଗିବ କଳଙ୍କ ଶକ୍ତି ପ୍ରଦାୟିନୀ ମାତ ପ୍ରଣାମ ଘେନିବୁ ମୋର କଣ୍ଠେ ବସି ମାଲ ପଦ କରିଦବୁ ଗଙ୍ଗୁ ହୋଇ ଭାବିଛି ଲଙ୍ଘିବି ମୁଁ ପର୍ବତ ତୋର ପାଦ ପଦ୍ମେ ମାଲ ଲଗାଇଛି ଚିତ୍ତ ପୁଣି ଗଣ ଭୂଷଣ ମୋର ଶୁଣିବା ଦେଇ ମନ ଦୋଷା ଦୋଷ ଥିଲେ ପଣ୍ଡିତେ କରିବେ ମାର୍ଜନ ଗାଇବା କହିବା ମଧ୍ୟ
पंडित मंडली मोर शुणिबे देई मन गुरु सेवा करी जहा करिछि अर्जन आपण मानक आगे करिबि बयान पूज पद गुरु मोर प्रहलाद साहू तांक पद तले मोर मन रही ठाऊ गुरुंकर पद तले कोटि नमस्कार स्वर्गे थाई गुरुदेव आशीर्वाद कर तुम आशीर्वाद दिना धरिछि मोर सहजे अज्ञान बालिका नाही ज्ञान बुद्धि करबा पाई भाबिछि मु संसार बारिधि सहजे मूर्ख मु भला पाठ पढ़ी नाही पाउती दयारु जहा गाई दिबि कलाकार मानक मध्ये नुहई गणना जेणे जाए तेणे बाजे निंदार बाजणा मालो माउसी मानकु करू अछि अळी पीर दरबारे माउसिलो दियो हुळ हुळी पंडित मानकु मोर रही गला ओळी हरि बोल सहित रे थिबो राम ताली हरि बोल हुळ हुळी उच्च स्वरे थिबो पाला मंडप गटिक उछुली पडिबो हरि बोल हुळ हुळी मु संगे नबी नाही आपण मानकु दया करिवे ब्रह्मांड बसाई पंडित मानकु मोर कोटि निवेदन उच्च स्वरे थिबो पुनी हरि बोल छन आहा केडे छंद जाने लो सही